सभी को जय बाबा की। सभी विजेंद्र गुरु जी के इस चैनल को लाइक और सब्सक्राइब कीजिए ताकि आप गुरु जी की वीडियो और देख सकें। धन्यवाद। बाबू, एक गिलास पाणी का बना। गुरु जी को देखो, कोई बात नहीं। एक गिलास पाणी। आ जाओ, मैं तेरा स्वागत करूँ। आ जा बेटी। ठंडा सा लायो पानी तो। अरे वाह। एकदम पानी। बोल मोरिया साहब, खदर साहब की बोल, चांदनी चौक मिट्टी का ढेर मिला। राम राम। राम राम। राम राम बाबा, चरण कमल। राम राम। बाबा। राम राम। राम राम। हाँ बाबा। जिनकी घर वो तुम्हारे बाबा रामपाल। अच्छा। यो कौन है भाई? यो बाबा नया चेला है। अक्षय बाबा। अक्षय बाबा। नाम बता भाई अपना। नाम अक्षय। कितना है? नाम? बहादुरगढ़ सोलधा। सोलधे ता बाबा। सोलधा। इसका खाड़ा हो गया? नहीं, भी ना होया। नहीं होया बाबा। अच्छा भाई, परमाणिया। हाँ बाबा। हाँ बाबा। हाँ, इधर बैठे हो? बाबा अम्बाला बैठे हैं। अम्बाला? पंजाब। अम्बाला पंजाब में है बाबा। हाँ, अम्बाला, हरियाणा, रुक्कू माजरा जी। रुक्कू माजरा। अच्छा। अम्बाला में है बाबा, अम्बाला। रुक्कू माजरा, हाँ। पंजाब का लगता है, हरियाणा में है। सुनो, अम्बाले में तो एक अरे बैठ जा। कोई मजार थी, वो एक बहुत बड़ी मजार थी, वो उसके धोरे बैठे होंगे। मजार, भाई, थोड़ा आगे ना, रामपाल, आगे ना आ जा थोड़ा। आगे ना। तेरे घर की बात देखो, मेरी बात सुनो, फरमानी। हाँ बाबा। भगत भी पहली बार आया होगा इसी। हाँ बाबा। और भाई, मैं तो तन मेरा नु क्या करा, हवा पवन। हाँ, हैं? बिल्कुल। एक मजार होया करती बहुत बड़ी, वो आड़े है कि और किते है? कित है बाबा मजार? एक तो बिल्कुल नेड़े ही है, जो आगे बड़ी मजार, बड़ी मजार, बड़ी मजार। बड़ी, कितनी बड़ी मजार है यहाँ? छोटी है ये तो। मजार है ना? हाँ जी। भाई, मजारां दो है यहाँ पे जी, एक ये थोड़ा सा पीछे है, हाँ। एक ये 2 किलोमीटर आगे जाके नसीरपुर में। है क्या ना? है बाबा, है। है ना? है बाबा। सुनो भाई, अच्छा, इन्नू बता, इन घर वाला का नाम गाम बताओ, और फिर ये इन माला में दिखाई थी कि तम तुरंत पैर आगे आड़े। भाई, पहले तो आए नहीं है ना, वो गुरु जी पहले नहीं आए थे ना। ना, नहीं, पहले तो तुरंत पैर माला बूझी थी। ना इनकी कोई बूझा देखी होगी, ना कोई माला आई होगी। अच्छा, इनने संदेशा भेजा, पोके का हो तुम फोन, हाँ। हाँ। फोन फान करा भगत धोरे, आज जी भी हो, तुम आगे, इनने बुलाए और तुम आगे। हाँ बाबा। है ना? हाँ। हाँ। यह काम। देखो, बहुत से आदमी पहले तो माला दिखवावेंगे। और भाई, इन्हें न्यू बेरा लाग गया, यो के बनाओ तो वीडियो देखो। हाँ। हैं? हाँ बाबा। हाँ, तो इन्हें देखी होगी कि भाई पितर अच्छा काम कर रहा है, और वो भगत अच्छा काम कर रहा है, यो भगत न्याऊ काम कर रहा है, वो भगत अच्छा है ना, यह बात। हाँ बाबा, न्यू है। बूझिए। न्यू है ना भाई रामपाल? हाँ जी, हाँ जी। थारा दिल जमा था। तम अच्छे लागे भाई ने। बुलाए। हाँ जी। हाँ, तम डेरू वाले बाजते सुथरे लागे ने। हाँ जी। और फिर तम बुला लिए ने, हाँ। हैं? हाँ, बहुत दूर है, थारे घर तै तो बहुत दूर बहुत दूर है बाबा, बहुत दूर। बहुत दूर बैठे हो। अच्छा, नाम गाम बताओ भाई। रूपा माजरा गाम है। हैं? रूपा माजरा। रूपा। भाई, तुमने कह दिया अम्बाला, उसके धोरे, गाम के धोरे बैठे हो तुम, हैं? हाँ बाबा, हाँ। अम्बाले के कति साथ में रूपा माजरा गाम है बाबा। रूपा माजरा। माजरा। हाँ बाबा। और तेरे बाप का क्या नाम है रामपाल? मान सिंह जी। मान सिंह इसके बाप का नाम बाबा। मान सिंह इसके बाप का नाम। हाँ, और रामपाल इसका नाम बाबा। अच्छा, इब न्यू बताओ, उसने रामपाल है ना, यो मान सिंह, इसके बाप ने आड़े है, किते और किते है, किते है? नहीं, वो तो गुजर गए जी। फिर मन्ने न्यू बूझी है, भाई कित है? यही गुजरे। मैं न्यू क्यूकर कह दूं? गलत है। यही गुजरे। यही गुजरे। कितने दिन हो गए? कितने साल हो गए? हाँ। के जात है भाई इनकी? माली बाबा। 9 साल हो गए बाबा। माली है बाबा, माली। जात? 8-9 साल। माली है बाबा, माली। माली है। हाँ। भाई, बिसाणी है? हाँ बाबा। कोई भगत धोरे गया था के यो पूजा कादी करवाई थी के? हाँ जी, किसी भगत स्याणे के पास गए थे पहले भी? जाएंगे, हाँ जी। बिठा बिठाई करी थी पूजा कादी, जैसे सवारी वारी हाँ, आवा। कोई आ जा। सवारी, सवारी तो नहीं आई। सवारी बिठाया था आपको? बिठाया था। हाँ, तो वही कह रहे बाबा। हाँ बाबा, बिठाया था। फिर कुछ दिया भी होगा भगत ने? कुछ दिया था। देखो, मेरी बात सुनो, दिल्ली की भाषा अलग है, गांव की अलग है, हाँ बाबा, सुनो। और यो शहर की भाषा अलग है। खोल के समझानी पड़ेगी। हाँ, देखो, उसने कोई थारे में बावरी भी कह दे, बावरियां ने कुछ और भी कह ये। हाँ। है ना? पीर है, ख्वाजी पीर है, फिर एक और मोहरा पीर है। अरे ये चाल रहे हैं भाई। हाँ। कौन सा बावरी था? कौन सा बावरी है? आपकी करो तो। इनके तो कोई भी कोना, मैंने को जो दिया था वो कौन सा बावरी है? जो भगत ने दिया। इनके ना कोई सा बावरी, झिमरा के तो होते आए, मालिया के कौन सा बावरी बताया था ना? शायद सुनी है मालिया के? ना बाबा। सुनी हो तो बता दे भाई, इनकी राम कथा ना फिर। वो उस भगत ने कौन सा बावरी दिया था? किसकी सवारी छोड़ी थी आपके ऊपर? सवारी नहीं छोड़ी थी, चौधरी का इन्होंने सेवा करी थी। चौधरी, कौन सी चौधरी? बाबे रेपे चौधरी की सेवा करी थी जी इसने जी, 8-9 महीने लगातार कंटिन्यू। इब आगे ना बावरिया ने कहा है ये। तो कौन सा बावरी है, नू तो बूझो। रेपा बताओ बाबा, ना, रेपा अलग है, थारे में बोला रेपा। चौधरी कौन सा है? ये बावरिया ने बोला है रेपा चौधरी। नाम ही रेपा चौधरी है जी। गुग्गे पीर का पहला रूप है जी। थारे दुखंता है। जी? तुम्हारा दुखंता हो? दुखंता नहीं है जी। दुखंता नहीं है जी। अच्छा। बस जी, वैसे इसके दिल में इच्छा थी जी, मन में लगन लगी जी। हाँ। मन्ने दिल की बात बताई है, मन की बुझा दिया करूँ मैं। बाबा, इन्ने ना बेरा। इन्ने नहीं बेरा तो तुम क्या ताई हो, तुम भी बूझो। जो मैं बताऊँ वो सवाल तुम कर लो। ठीक है बाबा। ठीक है ना? जो सही ने पूजा पाठ करी थी, सेवा करी थी, वो रेपा चौधरी की आई है। हाँ बाबा। इब इन तब जो रेपा चौधरी ने तुमने बेरा है क्या? नहीं बेरा ना? हाँ बाबा। बाबा, वो एक देव है, जैसे बावरी है ना, ऐसे वो भी एक देव है। सुनो भाई, नहीं, नहीं। आड़े तो चल रहा है, तुम गूगा मेड़ी जाते जाते कितने साल हो गए तुमने? हाँ बाबा। मैं बताऊंगा कितने साल हो गए। काफी टाइम हो गया। उड़े रेपा चौधरी उसने भी बोल, गूगा मेड़ी ने भी बोल रही है। ठीक है? और फिर उसने गूगा पीर की मानता है इनका, बूझ एक बार। हाँ, है कि मुंह तो बोलो भाई, नाड़ मत। हाँ जी, हाँ जी। आई समझ में? रेपा पीर उसने भी बोल रहा है, ये रेपा चौधरी उसने भी बोल रहा है। रेपा चौधरी का जो स्थान है वो नाहड़ में है जी। हाँ। मारकंडे जी का चेला। अलग है बाबा वो। वो जनमेदे का रूप है जी। सुनो भाई, मैं बताऊं, जो ये गूगा ने माना है, उसका जन्म भी बताऊं के 2001 का। ठीक सै, उड़ै तै चाल रही है, आड़ै लड़ते लड़ते भी आए। ठीक है, और फिर इन तै मानता दे दी, कोई किसे जात का बस रहा है, कोई किसे जात का बस रहा है। तो भाई जिसने जिसका पल्ला पकड़ दिया ना, भगत का वो है, उस लाइन पे हो ली। फिर भाई वो नहीं आई सवारी, नहीं आई सवारी। एक तो इनका मंदिर देख के आओ भाई, कित बना रखा है ना, ठोठ ठिकाना। ये आया भाई। ऊपर है। देख आइए कोई सा। तरुण। एक पुरानी भी मूर्ति धरी है भाई। तू गया था, अर बूझा मैं दूंगा। तू देख के आया है, अर बूझा मैं दूंगा। एक पुरानी मूर्ति भी धरी है, कई साल। बताइए भाई, ये बता। पुरानी वाली मूर्ति रखी, तस्वीर जो सबसे पुरानी है। माता रानी की ये होनी है। ऐसे नहीं पता। तू देख के आया तो बताना है। हाँ जी, मैंने बता दी। बढ़िया, उस पे तो कुछ भी ना दिखा। जी, मैंने बता दी, पुरानी मूर्ति धर रखी है भाई। ठीक है, होगी बाबा, मान ली बात। ठीक है, पर नू तो बेरा लागे, उसकी धरी है, कोई इनकी कुल की देवी है, कोई शेराली है, काली की है, कुल की माई तो है जी, कुल की माई की तो। कब की है कुल की माई की? किसकी, कौन सी मूर्ति धरी है, कौन सी देवी की है? घणिया धर रखी बाबा। अच्छा, सुनो भाई, यो सांप किसका लड़ गया था भाई? सांप किसके काटा था? बताइए। चाचा का, ताऊ का, बाप का, भाई के, किसके लड़ा था? ना जी, किसी के। देखो, याद करो। सुनो भाई, सोचो, तोलो, फिर बोलो। हाँ। ठीक है, बताइए ना। बेरा तो नू कहते भाई, मन्ने बेरा कोनी, मैं बताऊं। नहीं, नहीं पता बाबा जी। नहीं बेरा। सुनो, यो सांप लड़ा था इसके बाप का, कम तो कम भी 20 या साल हो गए, 20-25 साल। खेता में काम करन जा रहे थे, उस टाइम पे यो सांप लड़ गया। वो उस टाइम पे मर के बचा था, फिर दोबारा फिर मर गया। आप बताओ जी, आप बड़े स्याणे हो, इनके क्या लगते हो? चाचा ताऊ तो लगते हो? डैडी। डैडी हैं जी इनके। डैडी है, पापा हैं। हाँ। यो भाई है छोटा, सबसे बड़ा। सुनो, सोच लो कोई सी बात ना, और फिर बोलो ना, बेरा तो याद भी दुआ दिया। तो इसके पापा के छोटे भाई हैं, ये बड़े हैं? हैं? ये बड़े हैं जी, ये छोटे हैं जी। सबसे छोटा है, एक और सबसे बड़ा। तीन थे। तीन, हाँ। यो सांप का कर लिया भाई, सुनो। इसने तो पता हो। सांप ने काट लिया। हाँ। ठीक है। अच्छा, फिर एक बीरबानी, देख, मैं तो बहू बेटी ही कहूंगा, वो थोड़ी पागल सी होगी, वह भी चल बसी। हुई थी कोई? छोकरी तो हुई थी। हाँ? मरी तो कोई नहीं अभी, थारी चाची मरी पहला, इसकी रिंकू मम्मी मरी, दो छोकरी मरी। बढ़िया है, मैं तो बड़ों में बात है ये, बड़ों बड़ी में। चाची थी थारी। म्हारी चाची है जी। मरी बढ़िया थी। तो काहे करा जाए तो पागल सी है। ये कर। रानी की माँ। पागल तो ही पर मरी नहीं, यही ना? हाँ, मरी भी थी। मर भी गई? मर गई, हाँ। मैंने के, कितने साल हो गए मैंने ये, मैं बूझा बताया करूँ, जो इनके घर में बीती हो। ठीक है, कितने दिन हो गए उसने मरी ने? वो तो काफी साल हो गए। रानी की माँ। काफी कितने हुए भाई? 5 साल, 10 साल, 20 साल। ना, ना। तो 30-35 साल हो गए। 30-35 साल। 30-35। ज्यादा हो गए। ज्यादा है। 40 लगा लो भाई। हाँ। 40 साल की बूझा है भाई। हाँ, 40 साल तो मैं। फरमानी है? फरमानी है बाबा, थोड़ा ढीला हो रहा है। ढीला हो गया। बुखार सा चढ़ गया बाबा उसका। अच्छा, फिर मेरी बात सुनो, एक बहू और मर रही है भाई, बहू ने देख बेटी भी कहूंगा मैं। हाँ, सही बात है। माँ ने बेटी कहूंगा, वो इनके हाड़ लागती है, वो कौन है? घर परिवार में से एक लेडीज और मर रही है। कौन जी? इसकी मम्मी है जी एक तो। जवान सी। जवान। कोई ज्यादा बूढ़ी नहीं। नहीं, ये तो लगी वो तो जवान सी है। हाँ। जवान सी है तो। के का है? हाँ दादा है। इसकी मम्मी है। ये जो इस घर की? हाँ, रामपाल की। बेरा क्यूकर मरी वो? बताइए। बीमार हुई थी जी वो। बीमार हुई। देखो, जरिए बना दिया इस भगत का भी। ये आए हैं, समय आए, यो भगत आया तो इसका भी भगवान ने जरिए बनाया ना। हाँ जी बाबा जी। समझा भाई ये? हाँ, सही बात है बाबा, समझ रहे हो ना? हाँ जी, हाँ जी। एक जरिया तो है ही। भगवान एक जरिया बना दे हैं, उसका भी कोई जरिया बनाया, बीमार होगी, वह चल बसी। हाँ जी, बच्चे हुए थे जी दो। हाँ, गई तो वो ऊपरे में। हाँ, ऊपरी में गई है। ऊपरी में गई। देखो, जापे में मरना हंसी खेल नहीं है। नहीं, ऊपर ही दिख रही थी, बस जी, पहली बोल रही थी। गलत नहीं आई पूछा? ठीक है जी, ठीक है। निशान? हाँ, सही बात है दादा। भाई, बोलोगे तो बुझा दूंगा, ना तो अपने घर चले जाओ। हाँ, ठीक है दादा। ठीक है बाबा जी। फिर यो छोरा सारा हिल जा। न्यू कह सवारी नहीं आई। आदमी में आदमी बड़ जाएगा, छाती पाट जाएगी, एक आत्मा बड़नी। हाँ, सही बात है। ठीक? ठीक। हिले तो है यो छोरा। हिले? हाँ? हाँ, बाबा, हाँ। फिर क्यूकर बात बन गई? मन्ने शुरू में बताई, मैं कहा, भाई, यो क्यूकर के कर रखा? ये लौंग पतासा दे रखा, गुड़ की डली दे रखी, के दे रखा है? बाबा, वो तो यो ही बताओगा। हाँ, तो मेरे धोरे भी बुझाई ना, हाँ। फिर तुम बूझो। ये तो बोल नाटै इसी ने तो बूझ ली मैंने इससे। भाई, फिर दोबारा बूझ, फिर हाँ कुछ दिया था क्या खाने के लिए जब बिठाया था आसन पे? पतासा दिया हो, लौंग दिया हो, लड्डू दिया हो। प्रसाद तो दिया ही था जी। फिर ये नाटै क्यों भाई तू भी सारी? बाबा, मैं ना नाटता, यो ही नाटै था। समझण की वो फिर हाँ भरी क्यूकर? इसने भरी है, पहले क्यों ना भरी था बाबा? जी, मेरी भाई, सोचो तो लो, फिर बोलो। मेरी पूजा फेल नहीं जावेगी। बाबा, हम तो मानते हैं इस चीज में। फिर एक यो परना धरा संतरी कलर का। बताओ जी। कोई तो परना ऐसा पगड़ी वगड़ी परना टाइप में धरा है कोई संतरी कलर का? ध्यान नहीं है बाबा जी, धरया भी होगा कोई। घर में है, तेरे घर में धरा है, फिर तू भाई, भगत ने दे रखा कि ध्यान क्यों करना? तन्नू किसने दिया? तन्नू किसने परना दिया आज तक? नहीं बताया पहला। मेरे ध्यान नहीं है। जी, मैं आ जाऊँ ना, सन्नी, जिनके घर में मैं चला जाऊँ, उनके याददाश्त भूल जाए सब। फिर मैं बोलने लाग जाऊँ। ये दादा के करा है? ना ध्यान में। फिर इस घर में कदे खुशबू आवे, कदे बदबू आवेगी। बोलो जी। रात ने कई बारी आवाज आवेगी। करो बात ही बाया में। ठीक है। ठीक है। एक छोरा और मर रहा, हड़ लागता। घर परिवार में? हाँ, घर परिवार। मेरा भाई मरा था एक छोटा सा। हाँ बाबा। गलत है कुछ? हाँ ना में जवाब दो बस। हाँ जी। हाँ। कितने साल हो और कितनी साल का तनु बता। 28 साल लग रहा वो, जब मरा था। हाँ, हो गए होंगे जी 27 साल। 27, 28 साल जी। कितनी साल का था मैं? उस टाइम तो छोटा ही था। 22 दिन का था जी, 20 दिन का। 20 दिन का? हाँ। 20 दिन का ना होता। सुनो मेरी बात, मेरे धोरे नहीं आई या बुझा, मैं थारे रह मेरे नहीं होऊंगा। मन्ने जिब नू कह दी छोरा मरा था, हैं? तो वो तो थारा छोटा बालक था, मन्ने नू कही छोरा कही थी मन्ने। भाई है जी फिर हमारा। हैं? हमारा भाई है जी। हाँ। कितने साल का? ये होगी पुरानी बात। पुरानी। बताओ। पुरानी है, छोटा है जी। छोटा था जी। कितने साल हो गए जी? वो ये भी देख भाई। 70 साल के करीब ही जी वो तो फिर। हाँ, 70। सुनो भाई, 70 साल इनने बताई है, वो तो इनने धोखा नहीं, वो बन रहा पितर। सुन ले, मैं कदे पितरां की पूजा नहीं दी आपको। ये पिंडदान कर आए, दो बारी गए, कित गए, इनके घर में नहीं है पितर कोई। करे जो तो करे पितर। पिंडदान करके आए, पूछिए भाई। हाँ जी, हाँ जी, करके आए जी। करके आए ना? हाँ जी, हाँ जी। पितर नहीं है। फिर इनका चारों तरफ का रास्ता बंद गया था, बीच में ठीक हो जा, फिर ये गरीब हो जा, फिर अमीर हो जा, फिर गरीब हो जा। बुझिए। बोल भाई। है जी, ठीक है जी। ये बात है। ठीक है कि नहीं है? है जी, ठीक है। हाँ, फिर किते और रहा करते, उड़ै आग लाग गई। बताओ। जो 10 साल पहले हमारा करते, वहाँ आग लगी थी। मंदिर में लगी हो, रसोई में लगी हो, याद करो अच्छी तरीके से। लाइट लूट का तो थोड़ा सा हुआ था, वैसे तो नहीं। के कहा? लाइट लूट के स्विच फूके थे नू का। मन्ने नहीं बेरा, मेरे धोरै आग तो आई है, तो आग लागी है, सुन मेरी बात। भाई, मैं मंदिर में उसकी मंदिर की बात नहीं कहता, मैं ना सच की बात कहता, आग की तो आग है। बताओ जी। है जी, छोटा था, छोटा। भाई, आड़ै आ जा, एक आदमी स्याणा सा। लगी थी जी। आड़ै आ जा। मैं थारे रे मेरे नहीं बुझा दूंगा। ठीक, आड़ै आ जा। कितने साल का यो, के नाम है इसका, नू बताओ पहले। यो रामपाल का चाचा है। रामपाल का चाचा है, सगा है ना? हाँ जी, हाँ जी। सगा है ना? फिर मेरी बात सुन, तन्ने नू नहीं बेरा था, आग लग गई थी थारे घर में। वो छोटा सा बच्चा था जी। हाँ। बच्चे ने पेटी के लगा के कोई पर्दा सा लगा रखा था। हाँ, उसको, जिब उसकी लग गई, हाँ जी। लगी थी ना? हाँ जी, पेटी में ही लग गई थी फिर वो। पेटी में लग गई थी। फिर एक ब्याह करा भाई, ब्याह में आग लग गई। शादी में? हाँ, कोई शादी हुई, ब्याहण की है, बेटी की है, किसकी ब्याह होया, फिर जिब लागी। उसका तो बेरा नहीं। कोई ना, ध्यान कर लिए। अच्छा भाई, फिर मेरी बात सुन ले। यो संकट एक और आया था, मैं तो संकट ए कहूंगा। हाँ। ठीक है बाबा जी। जी, ब्याह में किसका ब्याह था, छोरी का था, किसका था, एक संकट और आया था। आया होगा बाबा जी। ना, आया होगा की बात नहीं है, याद करो कि भाई शादी की बात इतनी खोल के बता रहा बाबा, याद करो आप लोग। ठीक है ना, ये संकट आया और रास्ते में चोट लाग गई। देखो, आना जाना सबको होवै है, संकट आओगा तो चोट भी लगेगा, एक बहाना सिर मौत आवे है, बहाना सिर। चोट तो मेरा ही लगी थी जी। इसके लागी थी चोट, गलत तो नहीं आई मुझे। ठीक बात हो। ठीक है, फिर एक और उदास दे दिया किसे ने, यो इसका काम सब बंद हो गया। हाँ, रामपाल कौन है भाई? हाँ जी। यो दे दिया किसे ने, पीर ने, फकीर ने, कोई आया और यो सामान दे दिया, इसका काम चौपट हो गया सारा। दिया था किसी बाबा ने, चलते जोगी ने किसी। नहीं, एक फेरी आया तो था बाबा जी, वो अंगूठी दे गया था। हाँ, गलत तो नहीं आई मुझे। ठीक है बाबा। देख, मुझे मैं नहीं जाने दूंगा मैं, मेरी बात सुन ले, ठीक है ना? रात कढ़वाते हो तो रात कढ़वा ले। सुन, एक और बात बताऊंगा। हाँ बाबा। संत, साधु और मांगण और खाणा और भगत और भैया, जोड़ा सबका बना दे। सबका जोड़ा। जोड़ा बनाने लग गया, इसके घर में आया और सारे काम हो गए, लौंग पतासा भी दे दिया, नू बोला भगत बनाऊंगा भाई। भगत आज ताईं नहीं बनाया। बढ़िया नहीं बाबा जी। आज ताईं ना बना भगत। हाँ, बढ़िया नहीं बाबा। ठीक है ना? पर नू कहे एक रुचि एक सुचि। रुचि बहुत सै। रुचि बहुत है बाबा जी, बहुत। हाँ, ठीक है ना? फिर मेरी बात सुनो, जो यो नाग का जोड़ा दिखा है, सांप के बच्चे घूमते दिख रहे हैं मन्ने, और शुरुआत में मन्ने नाग के ऊपर बात चली। दिखे जी नाग। वो तो दिखा जी। दिखा जी बथेरे। गलत नहीं आई मुझे? हाँ, बाबा। वो दिखा, और घर कितने बड़ा, मारे कितने बड़े घर, मारे को कसा है, निकले। यो नाग के पर क्यों मन्ने कही? मका भाई, डस लिया था। हाँ। आई थी बात? आई थी बाबा। और यो आड़े मन्ने नू साबित कर दिया कि सांप के बच्चे आड़े घूम रहे हैं। हाँ। ठीक है। फिर एक या जनानी की चिल्ली मार है, सो जा है, फिर आवाज आवा, बूझिए भाई। अरे बहनचो। बड़ी, बड़ी शाह, बोल खदरसा, बोल पीपली के, बोल पुराण खेड़े की, बोल चुगान मदान मचानी माता दूध। राम राम। राम राम। फिर बोलो राम राम। राम राम। फिर बोलो राम राम। राम राम। राम राम। राम राम दादा। हाँ, नू कह लाचारी पर बत्ता भारी। ठीक है, काम धंधा इनका चौपट हो गया। और फिर यो जो शाणा घर खाणा, कई आ लिए। कई आ लिए। कई आ लिए, सारा घर बंद कर दिया। सारा घर बंद कर दिया। नू क्या करा, शाणा आज जमाना खराब है। एक शाणा और बेकार आया, तो मैं किसके ऊपर कह दूं, बेकार का समझे छोरे? समझ गया दादा मैं किधर। ठीक है, उसने नू सच्ची में राय घर तो बड़बड़ाता हो जाएंगे। हाँ। ठीक है, पर जो शाणा था वो तो शाणा रह गया, वो बावड़ा था वो बावड़ा रह गया। यो छोरे नाम है इसका, के नाम? रामपाल। बस, अरे बात देख ली। हाँ, ठीक है दादा। हाँ। ये मौलवी धोरे कौन गया था भाई? मौलवी धोरे कौन गया था? रामपाल। मैं तो नहीं गया जी। और कौन गया था? गया। यो पानी भी दे रखा किसे मौलवी ने? लो बताओ, कौन गया? पता नहीं। यो भी जनता रहा था, कई जगह गया पहला। तो मौलवियां पर थोड़ी जाऊंगा। मौलवी। हैं? मौलवियां पर किसी का। हाँ। एक यो मेरा आगा आया पीर फकीर, ठीक है, पीर फकीर आ गया, बूढ़े काम करके आना। एक उतारा दे के गया, उतारा बांध जुड़ के गया, उल्टी आफत गले में घल गई। हाँ भाई रामपाल, ठीक बात है। बिल्कुल जी, बिल्कुल। गलत होना, खड़ा होकर बताइए भाई मेरे तक। नहीं, ठीक है। खड़ा हो। खड़ा होकर बता दे। खड़ा होता भाई। ठीक है जी। मैं बीका सेवादार हूँ, बहन बेटी जो भी कोई बोल सके मेरा आगे। हाँ। क्या आफत गले में घली, नू बताइए भाई। क्या परेशानी आई उसके बाद जो तेरे को करके गया, उतारा करके गया? उतारा क्या जी, वो कराया नहीं था उन्होंने उसका। उसके बाद दिक्कत क्या आई ये बता। मसाणी आना वो करवा के गया था थोड़ा सा। के आ गया दिक्कत, पूछो ना। बस दिक्कत उसके बाद तो जी, एक तो बीमारियां सुमारियां घर से निकलती है। हैं? दिक्कत तो है। सुन भाई, दिक्कत अड़े है। सारा सूझ जाया कई बार। अरे भी सूजा पड़ा है। हाँ। यो दिक्कत आई, यो आई दिक्कत। ठीक है। ये ना बताओ, मैं बताऊंगा। जी। ठीक। फिर बैठ जाओ, बैठ जाओ। देखो ना, पेशाब की जगह नलकी लाग गई, पेट फूल गया, वो कौन था? नहीं, वो मेरा मुंडा था जी। गलत तो बता दिए बुझा। जय बाबा। जय बाबा। ठीक है ना? हाँ। और बालक का पेशाब का बंधा लगाना। हाँ, बिल्कुल बाबा जी। बंधा लगाना तो हंसी खेल है। आड़ा मसाणी ने छोड़ गया, मसाणी तो काम लेते लेते मसाणी ने छोड़ गया। मसाणी तो इसे काम ना करे, पर भगत करवा दे। हाँ, करवा दे। भगत करवा दे। ठीक है। पर एक और चीज धर के जा रहा, वो चीज निकालो भाई बात। अरे बहनचोद! भाई। बोल खदर साहब, बोल पीपली खेड़े, बोल पुराण खेड़े, बोल चुगान मदान मसाणी माता दुर्गन की राम राम। फेर बोलो राम राम। हाँ, फेर बोलो राम राम। हाँ, कुछ आई समझ में नहीं आई भाई, तो बात बता गया। दादा, आपने जो बताई सारी बात। हाँ, नू भी कही थी, मगर कुछ धराका। हाँ बाबा। और उतनी देर में चला गया। हाँ दादा। के धराका? कुछ ना बाबा, इसके ध्यान में ना आ रही है, वो ये बात हमने तो भूल ली। एक 11 रुपये धरे। इनकी कोई देवी है कुल की। नैना देवी है, मनसा देवी है, शेरा आली है, काली है, मन्ने नहीं बेरा। हाँ, सही बात। उसका धराका। पैसे रखे हैं 11 रुपये। रखे तो हैं जी शायद। गलत तो बता दिए बुझा। जय हो बाबा जी। सुन भाई, फिर एक जिब इसका ब्याह भी नहीं होया था, फिर एक टेक रखा, फिर ये झटके लागते लागते इसका बाप मर गया। हाँ। फिर मेरी बात सुन ले, प्रेत है, और नू कदे मेरे मुंह ते भी और पितर के मुंह ते नू क्या करे, जिस भगत के बुझा नहीं आओगी, के कहेगा, एक कालका एक प्रेत। हाँ। आज कह के जाऊं प्रेत। ठीक। प्रेत आड़े का लाग लपेट का। ठीक है, इसका बाप मारा उस प्रेत ने। और एक बैठा यो दुखिया जो दारू पिया करता, सब कुछ गल गया। गल गया बाबा। ठीक है, यो प्रेत है घर में। ठीक, और फिर दूसरी बात, मरघट की कालखा चलाई, नू कहा शमशान घाट में उतारा दिया हो भाई, शमशान घाट में उतारा दे के चल रहा। कोई भगत दे के आया था शमशान घाट में? हाँ, कोई भगत आया। आया था। गलत तो बता दे मुझे। जय हो। कौन सा कहा मसाणी की है? बाबा जी भगत भेजा है। हाँ भाई, जिसके मुंह जानी चढ़ेगा तो मसाणी भी बता दे, पाथरी वाली भी बता दे, कालखा भी बता दे, 36 भूत बना देंगे। एक भूत के 36 भूत है। इसका रामपाल नाम ना तो कितने टेक ले, उस तक काम बोलने लग जाएंगे। बाबा, बात तो ठीक है। इसके बाप के लगा करते झटके। लगा करते भाई रामपाल। इसका पता नहीं, बाबे का लगा है थप्पड़ पैरा में, मार, इनके बाप का। कौन सा नाटक मेरा आगे लाओ? उसका सारी बार थप्पड़ मारा है। बाप, इसके रामपाल के बाप, परदादा की बात चल रही है। हाँ, उसके पैरा में थप्पड़। सुन भाई, उसके भी झटके लग गए। तो किसे तो ना कहता था, मैं की कहूँ? दुखिया दुख ने लेके चला गया और इसकी माँ दुखिया दुख ने लेके चली गई, सुधार ना होया। आज 54 साल हो गए इनके घर में, 54 साल, 54 साल हो गए इनके घर में, ये झटके बंद ना हो लिए। ठीक है, ये झटके नहीं बंद हो लिए। कुआरा था ये छोरा, जब भी परेशानी बनी इसका, परेशानी में रह, फिर ब्याह हो गया, बालक भी भगवान ने दे दिए, और कष्ट ते बालक हुए, कष्ट ते बालक हुए। बोल भाई रामपाल। हाँ ना कर जाओ। जी, हाँ जी बाबा जी। मुंह तो बोलेगा तो बुझा दूंगा, नहीं तो नहीं दूंगा एक भी बुझा। मुंह तो बोल। ठीक है बाबा जी। गलत हो तो बता दे बुझा। ठीक है बाबा जी। ठीक है। बाबा, एक बात कहूँ? हाँ, दो कह। दादा, मसाणी के भी पां लाग गए, हम तेरे भी पां लाग गए। बाबा जी, जो भी लफड़ा है ना, जो भी यो भूत प्रेत है। डर जा ना सारी, हाँ। भगाड़ काट लेंगे। हाँ, ठीक है दादा। एक जो थान बना रखा था इनके घर परिवार में। थान। थान बना रखा था। किसका बना रखा था भाई थान यो? थान तो नहीं है दाजी किसी का बनाया हुआ। किसका था फिर? माता रानी का थान वैसे ही बच्चा जब लड़का लुड़का हुआ जब लगवाया का जी वहां से। देख भाई, समझण के दो मायने हैं, समझण के दो, बात के भी दो मायने हैं। मैं कित बोल रहा हूँ, यो कित बोल रहा। मन्ने नू कही कोई थान किते खेत में बना रखा था, किते क्या में बना रखा था थान? वो तो ये जो उसका बनाया रखा जी पितरा का। गलत आई बुझा। ये बनाया था जी वो। मन्ने नहीं बेरा, पहले भी बना रखा था। पहले झुंड था जी। हाँ, बना रखा था ना। झुंड तो लगा रखा था। मन्नै नहीं बेरा झुंड के होवै है। कर रखा था बाबा, कच्चा था वो पहले। कच्चा था, ये हाँ, पक्का था कि ना? कितने साल पुरानी बताई? बता कितने साल हो? वो तो शुरू से लग रहा है जी। लग रहा है ना शुरू से? लग रहा है ना? हाँ। मैंने साला की बात करी है। हाँ जी। ना तो मैंने भी कह देता, कल परसों का था ना। ना जी, शुरू से। हैं? फिर यो मेरी बात सुन ले, जिसने ये रेपा चौधरी बोला है ना, वो दुखंता है इस गांव में, पूरे गांव में दुखंता है। ठीक है? ठीक है। मसाणी का क्यूकर नाम आवा है, भक्ता, थोड़ा मेरी बात सुन। हाँ बाबा। या कालका है, मरघट की कालका। क्यूकर आई थी? इसकी माँ के पेट में दर्द उठा था, फिर जापे मर गई। कौन सा बालक हुआ था, बताइए। दो बच्चे हुए थे जी, एक लड़का, एक लड़की। वे भी मर गए। एक महीने के बाद मर गया एक। फिर वो एक मेरी बात सुने, पीढ़ी का पिलंग क्यों है? इनका पीढ़ी का पिलंग था, वो कित है? भाई, बढ़िया पिलंग था, कोई बेड होया करते जैसे। बेड नहीं कह रहा मैं, बेड को तुम बोलो। हाँ। मेरे तो निवाड़ का पिलंग चला करता, पहले बरखा का। तख्त ऐसे टाइप में होया करते। फिर आ गई वो बात। अरे मैंने तो खाट कही है। हाँ बाबा, इन्हें समझा खाट पे, मेरी बात सुन ले, खाट पे हागणा और खाट पे मूतणा, उड़ा जिंद था। यो जिंद है लाड़ा है। जो भगत ने भी बदबू आ रही है, खसबू आ रही है, तमने नहीं आ रही है इतना ही। ठीक है, यो जिंद है। एक इनका पशु जिनावर कौन सा था भाई? वो भैंस थी, गां थी, के था, बताइए। भैंस थी जी, मरी थी। भैंस मरी थी मेरी, जिस टाइम माँ मरी। गलत हो तो बता दिए भाई। माँ मरी थी। हाँ, उससे पहले भैंस मरी। पहले नट भाई डटो, बोलो मत ना। पहले एक जिनावर मरा, फिर एक और मरा, फिर एक और मरा, फिर इसकी माँ मरी। हाँ। बूझने गलत हो तो बूझ। ठीक है जी। गलत हो तो बता दी। बूझा ना, मेरी बात सुना, रात काट दूंगा। हर की बेड़ी, गुगा की बेड़ी, कोई सही बता दिए टक्कर पर। मेरे जिसी बूझा कोई दे दे। ठीक है? कौन सा काम में दे सही हो? हैं? रुक्कू माजरा। रुक्कू माजरा में रुक्का दे दिया मैंने, जाओ। बूझा में, बूझा मेरी काट तोड़ दिया गुरु में। ये पांच मौत हुई, पांच मौत। हाँ, पांच मौत हुई, पंचा अमर रहे हैं सारे। और मौत इसकी भी होकर जा ली, मौत इसकी भी होकर जा ली। ठीक, मरता मरता बचाया, भगवान ने बचाया, मैं किसका नाम ले लूं? सही बात है। ठीक है? ठीक है। फिर यो मरता मरता बचाया, और फिर यो इस पर आई घाल, यो पेट फूलना। हाँ, गलत हो तो बता दी। ठीक है बाबा जी। आड़े भी चीज दबवा के जा रहा है भगत। कुछ दबाया था? आड़े भी भगत दबवा के जा रहा चीज। हाँ जी। अरे बहनचोद, तेरी छोरी का। जय हो बाबा। हाँ। फिर बोलो राम राम। हाँ। के दबवा के जा रहा, सुन ले मेरी बात। हाँ बाबा। जिनावर का कच्चा सामान दबवा के जा रहा। अच्छा। कौन सा? यो तो पहले कच्चा था उस टाइम पे। कच्चा था। कच्चा था उस टाइम पे। ये भी तुम किला बना रहे हो। मेरे धोरै ना आया किला, ना बिल्ला। मेरे धोरै आया कच्चा सौदा। हर जी में भगत ने खसबू और बदबू आने लग रही है। सड़ाओ सड़ रहा। रात की नींद गई, दिन का चैन गया। और यो छोरा कुछ चला रहा है गाड़ी घोड़ा, और उसमें बैठ जाए कई बार तो ध्यान नूने, कदे नूने, कदे नूने जाए इसका ध्यान। बुझ ले, मुंह दबा। हाँ जी, हाँ जी बाबा जी। आई नहीं बुझा? हाँ जी। ठीक है? ठीक है। इसके गेल रहे हैं। और आंखां में लागा टिमके, आंख मीच जा कई बारी। ठीक है? और गेले गेले चले जा है, चले जा है। बोल भाई। हाँ जी। बोल। इब आई थी छोरे धोरै बूझा, पर बूझा के भी तो मायने दो है। हाँ, सही बात है, हैं? समझाना फिर। आए थे ना, समझाने के फिर है। हर एक मायने के दो मतलब है। फिर ये लत्ते दे दिए किसे ते? लत्ते दे दिए। कौन आया था भाई? एक और आया फिर। कपड़े दिए थे किसी को? हैं? कपड़े दिए थे किसी नू, किसी मांगने वाले ने या किसी नू भी दे दिए हों। बहुत बोलो। मांगने वाले तो, वैसे तो मांगने वाले भी मने मांगने की नहीं कही है, तुम अपने धोरै तो बात बनाते हो तो बना लो। हाँ। ये पितरा के जो कपड़े होया करे, नहान बार करके ये आए थे। पितरा के तो दिए थे जी, वो ये स्थान लवाए थे जब। मन्ने के बेरा, में तो रघु जाई है। हाँ जी, ना पितरा के। यो भगत तो आया ना, आया ना आज? हाँ जी। मुंह तो बोल। हाँ जी। थारे घर का रोटी खाई हो, थारे घर के पाणी पिया हो, थारे घर की चाय पी हो, तो मन्ने बता दे। ठीक है बाबा जी। हैं? ना तो मेरी बात सुन ले। एक भगत आया, अरे बोतल धुकवा दी। एक बावरी धुकवा के जा रहा है। एक बावरी भी धुकवा के जा रहा है। आया था भाई कोई भगत, बावरी वो कढ़ाई वढ़ाई करी वो। करो बात ही आया। ठीक है ना? करो बात आया। राम राम। हे, फिर बोलो राम राम। हे, फिर बोलो राम राम। सुनो भाई, एक तो इसने चादर ओढ़ राखी है। हाँ, जिब छोरा होया था। हाँ, छोरा होया, कोई पीर फकीर की चादर ओढ़ी है। बताओ भाई। मजार बोले। मेरे ध्यान नहीं है बाबा जी। भाई, तेरे कति भी कोना ध्यान, मेरे ध्यान है तो मैंने बक दी। हाँ, सही बात है। ठीक सै ना? बता दो। यो पीर फकीरा की मजार पे चादर नहीं चढ़ाई आज ताई। ठीक है। अच्छा, फिर दूसरी बात एक और ले बूझा। हाँ, जिब यो, सुनो भाई, बाहर कानी एक कुत्ता मर गया। देखो, कुत्ते तो मरते रहे, फिर एक जिनावर फिर मर गया। थारे बहाना के क्यों मरे भाई? गलत आई मुझे। अच्छा, फिर दूसरी बात, यो प्रेत ने के के काम खराब करा, मैं बताऊं। प्रेत ने पहले इसका बाप मारा, बीमारी कर दी, के पेट का दर्द, के बुखार चढ़ना, ठीक है। फिर जापे में आगी मरघट की कालखा, टैम धर के इसकी माँ मारी, टैम धर के मारी। बेचारी परेशानी, नु कह लाचारी पर बत्ता भारी, ठीक है। वो मर गई। फिर अड़चन आई घर में, घर में सांप के बच्चे घूम रहे आज ताई, नु दिखा है। घूमा जी। घूमा है ना? इस घर में भी घूमा है। हाँ, सारे में घूमा है। के बात है ना, गम्मा घर में घूमा दे। एक बार तो जहाँ हम सो रहे थे, बिल्कुल बेड के उसमें आ गया था। फिर कहाँ गया? मारिया जी, मारिया जी फिर। एक तो मार दिया था। मार दिया ना? सुनो भाई, मार दिया ना? हाँ। फिर क्या करनी करी तुमने? पितर मार दिया तुमने? गलत करा बाबा साहब। पितर मार दिया। जिब इनके सुनो, संत कति नु खड़े हो के ना गए छातिया पर। ठीक है, एक बार इनका मटका था, वो बहुत पुरानी बात बताऊंगा, बैठ जा, या बीरबानी ने बंद करो भाई, इस बेटी ने। मटका था, मटके में तो ले पानी और आया ना। ठीक है, फिर आजू बाजू एक कुई थी, आड़े कुआ था। हाँ जी, हाँ जी। था ना? हाँ जी। उड़े था एक जिंदा राहड़, जिंदा राहड़। देख कितनी साल की बात बता, 70 साल की बात बता दी। यो जिंद 70 साल हो गए। इसने मारा था नाग, बूझ ले। अर आग लागी थी ना उस टाइम पे, इसने बुझाई थी, बूझ ले। मुंह ते तो कुकर कर रहा, बूझ ले। है जी, ये बात है। याद नहीं है जी। याद ना। ना, तो मैं क्या करूं? ठीक है। तो इसने खाया भी याद कोनी। हाँ, सही बात है बाबा। 70 साल की उम्र थोड़ी ना होती। ठीक है, फिर एक झंडा चढ़ा दिया लीला। लीला झंडा चढ़ा दिया, कौन सी पीर पे चढ़ा के आया? नीला झंडा चढ़ा के आया कहीं? ये तो फिर ही जावा था अभी। फिर ही जावा था कहाँ? पता तो बहुत हाँ। ना, मेरे धोरे तो ये भाई बुझा है। इन तो थोड़ी ना बताई थी ना भगत जी ते। नहीं, जाई जावा था, जावा था, कभी बहुत कभी पहला तो जाई जावा था। कभी कभी जावा था, कभी कभी सी, मतलब, ये भी हो क्या पता अभी क्या करया होगा। इनके कष्ट आवा है होली और दिवाली, कोई घर में बरकत नहीं। ना। ठीक है, पैसा आवा चला जा, हाँ, खाड़ के लाले पड़ रहे हैं। बरकत मारा तो गिनी भी दे रहा है। ठीक है, एक या बुढ़िया जो होली पे बासोड़ा धोक ले है, अपने हरियाणा में तो कहते हैं बासोड़ा धोक लिया। मसाणी का, एक तो इन्हें बासोड़ा धोक लिए, धोकना। ठीक है, और जोत बत्ती बंद करूंगा। बासोड़ा, बासोड़ा धोकना, बाकी जोत बत्ती बंद करूंगा। ठीक है, जो ये नू कहता ना, जो छोरा इसके भुजा चढ़ी थी कि या बीरबानी की परछाई दिखे, इसकी माँ। ठीक है, संडक दिखे, हाथ दिखे। हाँ, बूझो, बूझो, बूझो। वैसे तो नहीं नजर आती, हमें तो नजर नहीं आई कभी। ना, मने के नू कही, ये तो नजर आओगी, तो आमने सामने बात करेंगे। परछाई की बूझे ना दिखे। मतलब एकदम झपका सा दिखे। वैसे तो नहीं चमके। इस रसोई में, सुन ले मेरी बात, आड़े खाणा दाणा बनाओ ना तुम, और पीछे देखोगे तो परछाई चाल रही है, जिस तरह मेरी यो आंगली की परछाई है। और डर है ये सारे, सारा कुणबा डर है। सारा कुणबा डर है। ठीक है बाबा। ठीक है। बाबा, क्यूकर समाधान होगा इस बात का? यो जिंद है भाई पुराणा। ठीक है, जिंद पुराणा है, और यो मर गया। ठीक है, कितने साल हो गए इसके ब्याह ने? रामपाल के ब्याह ने कितने दिन हो गए? 2014 में था जी। मन्ने के बेरा कुणसी 2000 है? बाबा, 10 साल हो गए। 12 साल हो गए। 12 साल। 12 साल तो सुनो भाई, सुनो, सुनो। पहले या बहू आई बेचारी, इसके भी गड़बड़ हो गई। बुझ ले? हाँ जी। इसके भी गड़बड़ होई। गड़बड़ होते होते आज ये दिन हो गए, 12 साल हो गए। ये बेटी ने थारे घर में आई ना, जिब ते भुगत रही है, तन्ने भुगत रही है नहीं? ठीक है, तन्ने भुगत रही है। क्यूकर तू सुना सबकी, कर अपने मन की, गलत हो तो बता दी। ठीक है बाबा। ना, मेरी बात गलत हो। सुनिए, सबकी मन की करिए, अपने मन की मत करिए। फिर पशु किसने राखे भाई ये? पशु किसने रखे? बकरे राखे, भेड़ राखी, किसने राखी थी? भेड़ तो नहीं राखी जी, पशु बकरे राखे, पशु कौन से थे? पशु रखे हो या नहीं? गौ और भैंस। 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 सुनो भाई, उसमें पशु नहीं आ गई? हाँ जी, हाँ जी। हाँ बाबा, आ गई। पशु आ गए। एक गां थी कि भैंस थी, बताइए, फिर मैं बताऊंगा। गां राखी, भैंस राखी? गाय, भैंसां तो पहला भैंसां ही थी। गाय बेच में रखण लग गए थे। ये भी गाय, ये भैंस भी आ, गाय भी आ। के कहा भाई, मेरी समझ में। ये गाय भी है, भैंस भी है, पहले भैंस रखा है। फिर उसका मेरी बात सुन ले, जरूर दूध इतना आ गया, घणाए ऊबर सुबर आ गया, फिर वो गां का दूध भी सूख गया। हाँ जी। ऊबर सुबर दूध आ गया, फिर गां का दूध भी सूख गया। ठीक, अरे यो जिंद है के है? सारा पी गया। सारा पी गया, और नीचे खिंड जाता तो उसका भेद लगता नहीं। ठीक है, और दूध की बाल्टी पे परछाई आती, भेद नहीं चाला, के है के नहीं। ना। ठीक है, पशुओं में कोई बरकत नहीं, ना। ना कोई आगे बढ़े। ना। धोले हो गए कागज की तरिया। धोले कर दिए इस जिंद ने। जो इसके बाद 14 साल हो गए, 10 साल हो गए ब्याह ने। हाँ, 12-13 साल हो गए। 13 साल हो गए। आज भी पेशाब की जलन है इसके। और पेट में ऐंठड़ी मारा है भीतर, और ये आंख टिमटिमावा है, बुझ ले। हाँ जी। गलत हो तो बता दिए। ठीक है बाबा जी। अच्छा ही है महाराज। ठीक है, और बूझो भाई, करो बात भाई, और नहीं तो पेटा भरा तो उतारा पड़ाऊं, चीज भी बता दी मन्ने। ठीक है। हाँ बाबा जी। बोल मंगे साहब, खदर साहब की बोल, चांदनी चौक मिट्टी के ढेर की राम राम। राम राम, राम राम। हाँ भाई, कुछ बूझा बाझा भरी कि नहीं? बोल भाई। हाँ भाई रामपाल, जो बाबा ने बात भाई, खड़ा करके ना इसने बताओ, कोई और का ही भला होगा। हाँ। रामपाल भाई, खड़ा रहो। भाई, न्यू बता, जो बाबा ने बात बताई है, जो पुरानी पुरानी भी सही बताई है। सही बताई है। कितने भगत आए भाई न्यू? कितने भगत आए थे? भगत तो आए जी कई। कितने? 10, 20, 30, कोई गिनती नहीं। तीन चार भगत आए। मतलब कोई और ना नहीं बैठा। जो बाबा ने बात बताई, सही बताई? सही बताई। बूझा भरी आपके? हाँ जी। बढ़िया। तो देखो भाई, जो बाबा ये सुनो भाई, ये मेरी बात सुनो। हाँ, इनकी बूझा भर गई। जिस आदमी का बूझा भर जा ना, हाँ, उसका हाथ में रोग भी आ जा। सही बात। सही बात है। भीखा ने वो बूझा बताई जिसका नाम ना। ठीक है, जित भगत बिगाड़ भी जा ना, उड़े भीखा सुधार दे और खुद भी पितर बूझा दे दे। ठीक है। अच्छा, दूसरी बात, देखो, भगत जब नाम टेक दिया, भगत के बस में भगवान हो जा। सही बात है। कोई किसे विधि विधान तै काम करेंगे, कोई किसे तै काम करेंगे, कोई किस तै काम ले, कोई बावरी तै ले, कोई मसाणी तै ले, कोई भाई पुनकी कुल की देवी तै ले, कोई बावरिया तै ले, ठीक है ना? सही बात है दादा। सुनो भाई, मैं और भीखा सेवा, हम अपने विधि विधान तै करना जाना, ठीक है ना? हम बुझा देंगे, इनके घर पहली बार आया भगत, अर तम भी आए। मन्नै नू लैन पकड़ ली कि हाँ भाई, अड़ै वो धरा, अड़ै वो धरा, मन्नै नू भी बता दी कि भाई इतने साल पुरानी बात। हाँ, सही। ये भी इनकी मेरी बात सुन ली, विधि विधान बता के जाऊंगा। सही बात। एक तो पित्तर है भाई इनका। ठीक है भाई। दो पित्तर है। ठीक है। ठीक है। ठीक है दादा। अच्छा, कोई सेवादार नहीं है और कुल की देवी है इनकी मसाणी। ठीक है बाबा। ठीक है। ठीक। और एक भाई इनका, मेरी बात सुन ले, दादाजी है। ठीक है। जो इनका पुरखा का कोई बड़ा बूढ़ा था, ठीक। जो थान का मालिक था, गद्दी का मालिक था। ठीक। ठीक है। अच्छा, फिर दूसरी बात, लगन लाग गी छोरे के, मैं भगत बनूं, भगत बनूं, कोई भगत बना नहीं पाया। ना बना पाया। मन की मन में रहेगी बात, इनकी मन की मन में रहेगी ना। सुनो भाई, ये चार चीज बताई है। ठीक है। चार बताई है भाई, दोबारा फिर गिणवा ले। समझे भाई रामपाल? हाँ बाबा। एक तो यो मरघट की कालका। ठीक है बाबा। ठीक है। ठीक। एक यो भाई जिंद। दो। एक यो बेटी मर रही है। तीन। तीन। हाँ बाबा। और एक यो जो नाग बन के ना आवा है, इनकी छातियां बैठ जा, इनके घरां में बैठ जा, इनके पिलंग में बैठ जा, लाकड़ियां में चले जा। ठीक है? ठीक है। जो है। चार हो गई बाबा। होगी चार? हाँ बाबा। इब चारां में तो देखो किसने ठा होगा, किसने नहीं ठा होगा। सही। फिर इनके घर में महीने में 15 दिन में हवन करवाओ। ठीक है। कोई मीट का कोई काम नहीं है, कोई जी हत्या का कोई काम नहीं, जाओ। ठीक है। ठीक है? ठीक। कोई का बकरा नहीं, ठीक है ना? ठीक है। कोई मुर्गा नहीं होया। ठीक है भाई रामपाल। ठीक है? सुन रहा। कोई कुछ नहीं है, एक हवन करवाओ और इस छोरे ने जा भगत बना दूंगा फिट्टे मुंह। जय हो। जा, जो जो इसके मन में है ना, एक इनका दादा चौथी पीढ़ी का, वही खिला दूंगा। और बोल भाई। जिसको ठीक है बाबा जी। जिसको तुम रह पाते हैं ना। जो भी है। कोई सा भी देवता मैं खिला दूंगा, जाऊंगा। ठीक है। ठीक है? ठीक है। जो इसके आग काढ है, वो इनकी काली माई का ही नोट रखा कुछ। ठीक है। एक बार तो जागरण करवा भी लिया, कीर्तन जागरण करवा भी लिया। करवा था भाई। हाँ, इसकी शादी में कराया था जी। गलत नहीं आई? ठीक है बाबा। ठीक है? फिर सुन ले मेरी बात। वो नू कही थी 10 रुपये टेक राखे है, वो भी लिकड़े। जो भी कोई उठावना, गहना, बाधा सब लिकाड़ आओ और जोत बत्ती बंद करके पर्चा दिखाऊंगा। हाँ, बिल्कुल। जय हो। ये तो आपका सब पता पक्का है। बेटा तो भर गया जी, पर एक वो नहीं तक समझ आया अभी जो पुराने बुजुर्ग हमारे क्या दिंदे थे और आगे। मैंने के कही है भाई, सब वही तो कही है। सुनो मेरी बात, सब मीठा दिया करते। पूड़े पापड़ी की कही भाई मन्नै, लाडू पतासे की कही मन्नै, कोई चरचरे पे नहीं था। मसाणी का दलिया धुका करता भाई को। दलिया पहले बता दी मन्नै के होली पे यो दलिया धुका है। ठीक है। मीठे चावल। ठीक है, और कुछ नहीं। ठीक है, बिठाओ भाई ने। ठीक है। हो जाओ, हो जाओ। जय। कदर चाल के भाई, चांदनी चौक मिट्टी के रेत, राम राम। सुनो भाई, एक तो इस बेटी के सर में दर्द रहा करता, काया में दर्द रहा करता, वो खो दिया। जाओ। जय हो। वो जाता मैं आता भी दूंगा, जाता भी दूंगा। हाँ बाबा, बिल्कुल। ठीक है। अच्छा भाई, दो चीज ठा दी। एक यो कम से कम भी 54 साल पुराना जी। जय। जय बाबा। 55 का कह दे तो मेरा। जय बाबा। ठीक है। और एक या मरघट की कालका, दो ठा दे जाओ। जय हो बाबा। ठीक है। ठीक है। और ये 15 दिन में, 10 दिन में घणा मना कर लियो भाई। ठीक है। देखो, बहुत से आदमी नु कह दे, फिर म्हारा आराम नहीं होता। ठीक। पूरा काम करवाओ, ठीक? ठीक है। आराम ना दिखाओ तो घर आकर ना 10 आदमी लाके पांच जूत मारो, जाओ। ठीक है? ठीक है। गलत कही? ना, बहुत सुथरी बात। पूरा काम करवाना है, नू बेरा लाग जाए ना, मन्ने भी भाई पूरा तो काम होया है ना। और मैं जोत बत्ती बंद करके जी मैं आधा काम करूँ, फिर भी पर्चा दिखाऊं। जय हो बाबा। ठीक है ना? सही बात है। खड़ा पाऊंगा भाई ना। जय हो दादा। इनके रिक्शे में, इनके सब्जी में, इनके गां भैंसा में, जिनावरा में, सब में बरकत दूंगा। जय हो बाबा। ठीक है भाई? अच्छा भाई, चालू। अच्छा बाबा। एक कढ़ाई ले लियो। ठीक है बाबा। ठीक है, अच्छा, चालू भाई। बोलो कुछ पवित्र महाराज की।